प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ, इस ब'रे दा बजट निवेशकें ते मुल्खै दी जनता दे भविक्ख गी सुरक्षित बनाने लेई ग्रीन ग्रोथ बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें नमीं दिल्ली च इक समारोह दौरान 2019, 20 ते 21 ब'रे लेई संगीत नाटक अकैडमी फैलोशिप ते पुरस्कार कीते भेंट। जेएमसी दे कमिशनर राहुल यादव होरें आखेआ, जम्मू कश्मीर च संपत्ति टैक्स दी वसूली सरबंधी फैलाई जा करदी ऐ गलत जानकारी। नेकां लीडरें संपत्ति टैक्स वापस परताने दी कीती मंग। ते केंद्री श्रम, रोजगार ते पर्यावरण मंत्री होरें उधमपुर च कीता रोजगार मेले ते जागरूकता कार्यक्रम दा उद्घाटन। बक्ख-बक्ख स्कीमें तैह्त लाभार्थियें गी बंडे चैक ते रजिस्ट्रेशन कार्ड। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे इस ब'रे दा बजट निवेशकें ते देश दी जनता गी हित विकास बक्खी अगड़ा बधांदे होई अपना भविक्ख सुरक्षित करने दे नेकां मौके प्रदान करदा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार अर्थव्यवस्था दे हरित विकास लेई हर मुमकिन सहायता देने लेई तैयार ऐ। बजट दे बाद हरित विकास उप्पर वीडियो कांफ्रेंसिंग राहें वेबिनार गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे सरकार आसेआ 2014 थमां पेश कीते जा करदे हर बजट मौजूदा चुनौतियें दे नबेड़े लेई नमें सुधारें गी अग्गें लेइयै चला करदा ऐ। आने वाले कुछ महीनों में केंद्र और राज्य सरकार की करीब-करीब गाड़ियों को स्क्रैप किया जाना है। ये गाड़ियां 15 साल से ज्यादा पुरानी हो चुकी है। व्हीकल स्क्रैपिंग आप सभी के लिए बहुत बड़ा मार्केट बनने जा रहा है। ये रीयूज, रिसाइकल और रिकवरी के सिद्धांत पर चलते हुए हमारी सर्कुलर इकोनॉमी को भी नई ताकत देगा। इस ब'रे दे बजट च घोशत पैह्लकदमियें बारै बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे बजट ते हरित विकास लेई नेकां घोशणां कीतियां गेइयां न, जेह्ड़ियां कि मुल्खै दी औने आह्ली पीढ़ी दे सुनैह्रे भविक्ख लेई नींह् पत्थर दा कम्म करङन। उ'नें आखेआ जे पीएम प्रणाम, गोवर्धन, वाहन स्क्रैपिंग नीति जनेही योजना मुल्खा दे भविक्ख गी आकार देने च अहम भूमिका निभाङन। ये पुराने जमाने के गोबर गैस प्लांट की तरह नहीं होते। इन आधुनिक प्लांट्स पर सरकार 10,000 करोड़ रुपए खर्च करेगी। सरकार का वेस्ट टू एनर्जी प्रोग्राम देश के प्राइवेट सेक्टर के लिए, हमारे एमएसएमईज के लिए एक नया मार्केट बना रहा है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत अक्षय ऊर्जा स्रोतें दे मामले च जिन्नी मती अगुवा दी भूमिका निभाग, दुनिया च उन्ने गै बदलाव आनी सकदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत 2014 थमां दुनिया दी मुक्ख अर्थव्यवस्था च अपनी अक्षय ऊर्जा समर्थ गी मजबूत बनाने आह्ला अगुवा मुल्ख ऐ। भारत ते चीन दे बन्ने आह्ले मामलें बारै परामर्श ते समन्वय बारै कार्यरत 26मीं बैठक कल बीजिंग च आयोजित कीती गेई। जुलाई 2019 च आमने-सामने बेहियै लग्गी दी 14मीं बैठक मगरा परतक्ख तौर उप्पर डब्ल्यूएमसीसी दी लग्गी दी एह् पैह्ली बैठक ही। बैठक च दौनें पक्खें भारत चीन दे बन्ने आह्ले खेतरें ते पश्चिमी सैक्टर च असल सीमा रेखा उप्पर बनी दी स्थिति दा जायजा लैता, कन्नै गै दौनें पक्खें बाकी इलाके थमां खु'ल्ले ते रचनात्मक ढंगा सिर फौजें गी परताने दे प्रस्ताव पर बी चर्चा कीती। दौनें देशें मेद दस्सी जे एह्दे कन्नै पश्चिमी सैक्टर च असल कब्जा रेखा कन्नै लगदे इलाकें च अमन शांति दी ब्हाली ते सहायता थ्होग ते आपसी सरबंधें गी सामान्य बनाने दे हालात बी पैदा होङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च आयोजित इक कार्यक्रम च 2019, 20 ते 21 ब'रे लेई संगीत नाटक अकैडमी फैलोशिप ते पुरस्कार प्रदान कीते। परफार्मिंग आर्ट्स ते अट्ठ प्रख्यात कलाकारें गी संगीत नाटक अकैडमी फैलोशिप्स ते संगीत, नृत्य, थिएटर, पारंपरिक लोक ते पुतली कला कन्नै जुड़े दे 128 कलाकारें गी संगीत नाटक अकैडमी अवार्ड कन्नै नवाजेआ गेआ। इंदे च त्रै संयुक्त पुरस्कार शामल न। इस मौके बोलदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दी समृद्ध कला देसै दी कोमल शक्ति ऐ। उ'नें आखेआ जे संगीत ते कला भाशा ते भूगोलिक हदें कोला उप्पर न ते भारतीय संगीत ते कलाएं गी विश्व भर च सराहना थ्होई ऐ। संगीत, नृत्य, लोकनाट्य तथा रंगमंच को प्रोत्साहित कर रही है। एकेडमी ने युवा पीढ़ी को कलाओं से जोड़ दिए हैं। सभ्यता द्वारा हमारे भौतिक उपलब्धियां सामने आती है, लेकिन संस्कृति द्वारा हमारी अमूर्त विरासत की धाराएं प्रवाहित होती है। इस मौके केंद्री पर्यटन ते संस्कृति मंत्री जी किशन रेड्डी होरें आखेआ जे सरकार कलाकारें गी सम्मानित करने लेई वचनें बज्झी दी ऐ। केंद्री संस्कृति राज्य मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें बी इस कार्यक्रम च अपने विचार सांझे कीते। तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू होरें जल्दबाजी च मकबूजा जम्मू कश्मीर गी मुहाई दित्ता हा, नेईं ते पाकिस्तान पिछले सत्तें दहाकें थमां जम्मू कश्मीर दे इन्ने बड्डे क्षेत्र उप्पर गैर कानूनी गतिविधियें गी कदें बी अंजाम नेईं देई सकदा हा। एह् गल्ल केंद्रीय राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल नमीं दिल्ली च संकल्प दिवस समारोह दौरान आखी। एह् ध्याड़ा 22 फरवरी 1994 गी सभनें दी रजामंदी कन्नै जम्मू कश्मीर उप्पर संसदीय प्रस्ताव पास कीते जाने दी समेआला च आयोजित कीता गेदा हा। डाक्टर सिंह होरें इल्जाम लाया जे अपने गृह मंत्री सरदार पटेल जां फिर अपनी मंत्रिमंडल कन्नै गल्लबात कीते बगैर गै प्रधानमंत्री होरें जल्दबाजी करदे होई आकाशवाणी भवन थमां इक तरफा युद्धबंदी दी घोशणा करी दित्ती। उस बेल्लै पाकिस्तानी फौज पिच्छे हटा करदी ही ते भारतीय फौज उंदे कब्जे थमां जम्मू कश्मीर दे हिस्से गी वापस लैने आह्ली ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें मंत्रालयें ते राज्य सरकारें गी अमृत सरोवरें दा कम्म बरसात शुरू होने शा पैह्ले मिशन मोड उप्पर पूरा करने लेई आखेआ ऐ। मोदी होर कल नमीं दिल्ली च प्रगति दे 41वें संस्करण दी बैठक दी प्रधानता करा करदे हे। प्रगति केंद्र ते राज्य सरकारें दे सक्रिय शासन ते समें सिर अमलावरी आह्ला आईसीटी आधारित इक मल्टी मॉडल मंच ऐ। बैठक दौरान प्रधानमंत्री होरें मिशन अमृत सरोवर दी समीक्षा कीती। उ'नें योजना तैह्त 50,000 अमृत सरोवरें दे लक्ष्य गी समें सिर पूरा करने लेई ब्लाक स्तर उप्पर निगरानी दी बी जरूरत दस्सी। शिक्षा मंत्रालय ने सभनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अपील कीती ऐ जे ओह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी लिखी दी कताब एग्जाम वॉरियर समग्र शिक्षा तैह्त हर स्कूल दी लाइब्रेरी च उपलब्ध करान, तां जे बद्धोबद्ध विद्यार्थी, अध्यापक ते उंदे माता-पिता गी प्रधानमंत्री हुंदी बुद्धिमत्ता ते नजरिये थमां फायदा पुज्जी सकै। कताब च विद्यार्थियें, उंदे माता-पिता ते अध्यापकें लेई कार्रवाई कीते जाने जोग मंत्र शामल न, जिंदे पर अमल करियै इम्तिहानें करी होने आह्ले तनाव गी घट्ट कीता जाई सकदा ऐ। नेशनल बुक ट्रस्ट ने इस कताब दा 11 भारतीय भाशाएं च अनुवाद करियै प्रकाशत कीता ऐ। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर राहुल यादव होरें स्पष्ट कीता ऐ जे जम्मू नगरै च लौह्की सतह दा संपत्ति कर अधिसूचित कीता गेआ ऐ, पर किश लोक संपत्ति कर बारै गलत सूचना फैला करदे न। राहुल यादव होरें डीडी न्यूज गी संपत्ति कर लागू कीते जाने बारै खास तौर उप्पर जानकारी दित्ती। किया गया है। इसी तरीके से हमारी ज़्यादातर दुकानें जो है वो 100 स्क्वायर फीट, 200 स्क्वायर फीट इस साइज़ की होती हैं, तो उसमें भी बहुत मिनिमल रेट, 150 से मीन्स 1700-1800 रुपये मैक्सिमम पड़ेगा। और 1800 रुपये भी गांधीनगर में अगर किसी की 200 स्क्वायर फीट की दुकान है जो कि बिल्कुल न्यूली कंस्ट्रक्टेड है, एंड इन that case वो 1800 होगा। अगर वहाँ पर ही वो दुकान 10 साल, 15 साल पुरानी है तो वो टैक्स रेट फिर से 1500-1600 हो जाएगा। इसी टाइप से अगर सेम 200 स्क्वायर फीट की दुकान अगर वो जानीपुर एरिया में है या फिर सिटी एरिया में है तो उसमें जो टैक्स इम्प्लीकेशन है वो 300 रुपये, 400 रुपये सालाना पड़ेंगे, जो कि एक्चुअल में बहुत ही मिनिस्कुलस अमाउंट होता है, जो कि एक्चुअल में 30-35 रुपया पर मंथ होगा। तो कोई जगह, क्योंकि मैंने ये भी देखा कि मिस इन्फॉर्मेशन लोगों को फैलाई जा रही है कि आपकी प्रॉपर्टी वैल्यू का 5% है। ये प्रॉपर्टी वैल्यू का 5% नहीं है, टैक्सेबल एनुअल वैल्यू का है। आपने अपनी टैक्सेबल एनुअल वैल्यू पहले अपनी प्रॉपर्टी की कैलकुलेट करनी पड़ेगी। जम्मू कश्मीर प्रशासन गी मेद ऐ जे 1 अप्रैल कोला लागू कीते जा करदे संपत्ति कर राहें 150 करोड़ रपें दा राजस्व किट्ठा होग, जेह्दे नै म्युनिसिपल इदारें ते लोकें गी बेहतर सेवा हासल होई सकङन। प्रिंसिपल सैक्रेटरी हाउसिंग ते शैह्री विकास विभाग एच राजेंद्र प्रसाद होरें कल इक प्रेस कांफ्रेंस च आखेआ जे इस गैं कन्नै म्युनिसिपल कारपोरेशनां ते होर इदारे आर्थिक तौर उप्पर आत्मनिर्भर होई जाङन। प्रसाद होरें आखेआ जे एह् कदम लोकें दे फायदे लेई ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे म्युनिसिपल सेवाएं कन्नै होर निवेश आकर्शित कीते जाने ते जम्मू कश्मीर च मते बपार धंधे शुरू होने दी मेद ऐ। उ'नें आखेआ जे संपत्ति कर थमां किट्ठा कीते गेदे राजस्व दी बरतून बुनियादी ढांचे दे सुधार, खेढ मैदानें ते नमें पार्कें दे निर्माण ते इसलै मौजूद सुविधाएं गी बरकरार रक्खने लेई कीता जाग। डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी दे जम्मू कश्मीर दे पूर्व मुक्खमंत्री गुलाम नबी आजाद होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च संपत्ति कर लागू कीता जाना किश ब'रें लेई उच्चतर मुलतवी करी दित्ता जाना लोड़चदा, जिस चिर केंद्र शासित प्रदेश च आर्थिक स्थिति च सुधार नेईं होई जंदा। अनंतनाग च संवाददाताएं कन्नै गल्लबात करदे होई आजाद होरें आखेआ जे पिछले 35 ब'रें च आतंकवाद करी जम्मू कश्मीर च माली हालत माड़ी होई गेदी ऐ। शिवसेना दी जम्मू कश्मीर इकाई दे मुखिया मनीष साहनी होरें बी जम्मू कश्मीर च संपत्ति कर बारै फैसला परताने दी मंग कीती ऐ। साहनी होरें इस सिलसिले च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गी इक चेता पत्र भेंट कीता, जेह्दे च संपत्ति कर दे फैसले गी लागू नेईं करियै परताने दी मंग कीती गेदी ऐ। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे अज्ज भारत दी छवि इक नेह् देश दे तौर उप्पर ऐ जेह्ड़ा कि अपनी राश्ट्री सुरक्षा गी बनाए रक्खने लेई कुसै बी हद्द तोड़ी जाई सकदा ऐ। उ'नें आखेआ जे हर मुल्ख दे सामने ओह्दी चुनौतियां न ते कोई बी चुनौती इन्नी म्हत्तवै आह्ली नेईं ऐ जिन्नी कि राश्ट्री सुरक्षा। एह्दे कन्नै गै उ'नें एह् बी जोड़ेआ जे भारत नेहा देश ऐ जिसी ना गै बाह्र गै धक्केआ जाई सकदा ऐ ते ना गै कुसै बी अपनियें मूलतल दियें लकीरें गी लोआंघने दी इजाजत देग। विदेश मंत्री सिम्बियोसिस इंटरनेशनल यूनिवर्सिटी आसेआ अज्ज पुणे च आयोजित फेस्टिवल ऑफ थिंकर्स गी संबोधित करा करदे हे। संस्कृति कार्य समूह दी पैह्ली जी20 बैठक मध्य प्रदेश दे खजुराहो च कल इक प्रदर्शनी दे उद्घाटन कन्नै शुरू होई। रीड्रेस रिटर्न ऑफ ट्रेजर्स आह्ली इस प्रदर्शनी दा उद्घाटन केंद्रीय संस्कृति, पर्यटन ते पूर्वोत्तर खेतर विकास मंत्री जी किशन रेड्डी होरें कीता। इस मौके मध्य प्रदेश दे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, समाजी न्याय ते सशक्तिकरण मंत्री डाक्टर वीरेंद्र कुमार ते संस्कृति राज्य मंत्री मीनाक्षी लेखी बी इत्थै मौजूद हियां। एह् बैठक 25 फरवरी तोड़ी चलोग। पुरातत्व वैभव दी परतियै स्थापना विशे पर लोआई गेदी प्रदर्शनी दा उद्देश्य सांस्कृतिक विरासत दी सफल वापसी दी भावना, जरूरत ते भविष्य गी मिसालें राहें प्रदर्शित करना ऐ। बैठक दे दूए दिन अज्ज द'ऊं म्हत्तवपूर्ण सत्रें च जी20 दे सदस्य देशें मझाटै सांस्कृतिक आदान प्रदान बारै बी चर्चा कीती गेई। जी20 मुल्खें दे खजाना मंत्रियें ते केंद्रीय बैंक दे गवर्नरें दी बैठक कल बेंगलुरु च लग्गोग। वित्त मंत्रालय ने इक ट्वीट राहें दस्सेआ ऐ जे केंद्रीय खजाना मंत्री निर्मला सीतारमन होर इस बैठक शा पैह्ले अज्ज अमरीका दी खजाना मंत्री जैनेट एल येलेन हुंदे कन्नै मलाटी कीती। दौनें मंत्रियें जी20 दी भारत दी अध्यक्षता तैह्त जी20 फाइनेंस ट्रैक दी प्राथमिकताएं उप्पर अपने विचार रक्खे। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें मगरा इटली दे वित्त मंत्री हुंदे कन्नै बी मलाटी लाई। इटली दे वित्त मंत्री होरें जी20 दी भारत दी कामयाब अध्यक्षता लेई पूरे सैह्योग दा भरोसा दोआया। कल लग्गने आह्ली बैठक लेई बेंगलुरु च तकरीबन 500 विदेशी प्रतिनिधि किट्ठे होआ करदे न, जिंदे च जी20 मुल्खें दे सद्दे गेदे मुल्खें दे खजाना मंत्री, केंद्री बैंकें दे गवर्नर ते नेकां अंतर्राष्ट्रीय संगठनें दे प्रमुख शामल न। केंद्रीय श्रम, रोजगार ते पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज उधमपुर च इक रोजगार मेले ते जागरूकता कार्यक्रम दा उद्घाटन कीता। इस मौके मंत्री होरें केंद्र सरकार दी बक्ख-बक्ख योजनाएं तैह्त लाभार्थियें गी चैक ते रजिस्ट्रेशन कार्ड बंडे। अपने संबोधन च मंत्री होरें आखेआ जे औने आह्ले समें च रोजगार दी द्रिश्टी कन्नै भारत च साढ़े मुल्खा च हरित ऊर्जा गी बढ़ावा देना मता म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च दो रामसर साइट न ते अधिकारी दो होर साइट जोड़ने लेई कम्म करा करदे न। उ'नें दस्सेआ जे सरकार जम्मू कश्मीर दे मकामी बसनीकें गी स्वयं सहायता ग्रुपें च शामल करियै रोजगार देने दी बी योजना बना करदी ऐ। बड़ी बात है कि जम्मू कश्मीर में अभी हमारी दो रामसर साइट्स हैं, दो और रामसर साइट्स के लिए हमारे अधिकारी काम कर रहे हैं। जम्मू कश्मीर में 47% फॉरेस्ट रिजर्व है और फॉरेस्ट के जो वैल्यू एडिशन है, यहाँ की जो बायोडाइवर्सिटी है, उस बायोडाइवर्सिटी में लोकल जो सेल्फ हेल्प ग्रुप है उसको जोड़ करके उनकी इनकम में वृद्धि कैसे हो, कैंपा के अंतर्गत, एग्रो फॉरेस्ट्री के अंतर्गत, बायोडाइवर्सिटी के अंतर्गत और रामसर साइट्स में हमारी जो क्षेत्र के पर्यटन और बाकी संभावनाएं हैं, उसको बढ़ने के लिए मैंने अधिकारियों के साथ रिव्यू लिया है। किश्तवाड़ जिले दे पछेत्रे ते बर्फबारी कारण कटोए दे नवापाचे क्षेत्र थमां थल सेना, वायु सेना ते सिविल प्रशासन ने सांझे अभियान दे तैह्त गंभीर हालत आह्ली द'ऊं भटेआली महिलाएं गी इलाज लेई जिला अस्पताल पजाया। भारतीय सेना आतंकवाद प्रभावित इलाकें च आतंकवाद रोधी अभियान चलाने दे कन्नै-कन्नै म्हेशा लोकें दी जान बचाने लेई बी तैयार रौंह्दी ऐ। इलाके दे लोकें थल सेना, वायु सेना ते सिविल प्रशासन दे सद्भाव लेई उंदा धन्नवाद कीता ऐ। जम्मू यूनिवर्सिटी च कंप्यूटर साइंस विभाग दे राष्ट्रीय समाज सेवा च नमें भर्थी होए दे स्वयंसेवियें लेई इक गल्लबात आह्ले जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। अनुसंधान स्टडीज दे डीन ते साइंस विभाग दे डीन प्रोफेसर रजनीकांत कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। एनएसएस दी कैंपस इकाई दी कन्वीनर डाक्टर सविता नायर होरें इजलास गी संबोधित करदे होई आखेआ जे इस कार्यक्रम दा मकसद विद्यार्थियें गी समाज दी भलाई लेई एनएसएस इकाइयें दे कम्मकाज बारै जानकारी देना ऐ। सरहदी जिले पुंछ दे छोटे शाह मेमोरियल डिग्री कालेज मेंढर च सेना आसेआ द'ऊं दिनें दे इक सेमिनार दा आयोजन कीता गेआ। इस मौके नुक्कड़ नाटक राहें कालेज दे विद्यार्थियें गी नशें दे माड़े नतीजें बारै जागरूक कीता गेआ। कार्यक्रम दौरान कालेज दे विद्यार्थियें गी नशाखोरी ते नशीले पदार्थ दे खलाफ जागरूक बनाया गेआ। नशीली चीज़ों में ना पड़ें और नशीली पदार्थों को सेवन ना करें और हमारे लिए जिस पर्पस के लिए जो है कि आजादी का अमृत महोत्सव दे चलदे स्वतंत्रता सेनानियें गी श्रद्धांजलि देने लेई सेंट्रल ब्यूरो ऑफ कम्युनिकेशन आसेआ लोआई गेदी मल्टीमीडिया नुमाइश दे दूए दिन कार्यक्रम दी अध्यक्षता मुकामी जिला विकास परिषद दी अध्यक्ष डाक्टर शमशाद शान होरें कीती। डाक्टर शान होरें स्वतंत्रता आंदोलन बारै प्रदर्शनी दा चक्कर लाया ते बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ अपने कम्में ते उपलब्धियें गी दर्शाने आह्ले लाए गेदे स्टाल बी दिक्खे। इस मौके कलाकारें आसेआ मनोरंजन लेई रंगारंग कार्यक्रम बी पेश कीते गे। स्कीमों से फायदा उठाने के लिए सामने आए। चाहिए इनकी हौसला। मैं समझती हूँ कि इस इस तरीके के प्रोग्राम्स जो है, इस तरीके के एग्जीबिशंस जो है, आइंदा आने वाले वक्त में और किए जाएं, ताकि जितनी भी सेंट्रल स्कीम्स हैं, वो लोगों तक पहुंचाने में। राजौरी जिले दे पछेतरे ग्रां गई उपन्यास च करसानें दी आमदन दुगनी करने दे मकसद कन्नै जिला इंतजामिया ने बागबानी विभाग आसेआ अम्ब दे तकरीबन 500 बूहटे लाए। करसानें दा आखना ऐ जे उंदा इलाका अम्ब दी फसल लेई मता खरा ऐ ते उंदी गुजारिश उप्पर गै जिला इंतजामिया आसेआ एह् गैंह पुट्टी गेई ऐ। ग्रामीणें इंतजामिया आसेआ कीती गेदी इस कार्रवाई लेई उंदा धन्नवाद कीता। इस पहाड़ी क्षेत्र में या ये मैंगो के जो पेड़ एह्दे कन्नै गै डोगरी खबर दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।